गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण नवम स्कंद पंचदश अध्याय। गोविंद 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 पदुगळुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तोरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयोरे मन मथाऊ निरंतरे मो मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार वासुदेव ऐकर ऐलर वंशे गाधी जन्म तांको दोहित्र परशुराम कार्तव्यर्जकु कले बोध पंचदश अध्याय संवाद। श्री सुकवाच एवे हो शुण नरनाथ सोमर वंशानुचरित उर्वशी गर्भे विष्णु तेजे जन्मिले पुरुरवाव्यर्जे सुंदर पणे नाही सम सुन से षड पुत्र नाम आयुसुताय पुणिराय सत्यायु विजय जे जय सुतायु सुत वसुमान एक नाम रय नंदन शत्रुंजय सत्यज सुत जय रे तनय अमित विजय तनज तनय जे भीम भीमर पुत्र जे कांचन तासुत हत्रु जन्म होए गंडू से गंगा तोली पिए जह्नर सुत पुरु नाम बालक ताहांक नंदन अजक बलाकर सुत कुशता ठारू घेला जात बल बलाक सुत कुश होई से चारि पुत्र को जन्माये पुत्र को शंभुजे प्रथम तनय द्वितीय संतान तृतीय बसु नामे ख्यात कुशनाभ ओटे चतुर्थ कुशंभु सुत गाधी नाम अति सुंदर गुण धाम ताहार कन्या सत्यवती ता कथा शुण हनुपते रचिक नामे ब्रह्म ऋषि कन्या मागिले ताकू आसी देखिण वृद्धता शरीर से गाधी न बरिला बर बोले रचिक मुख चाहि कन्या लोभिबु जेबे तुहे होइबु मोर कन्या बर तू एबे मोर बल कर सहस्र अश्व मते दिय चंद्रर प्राय जार देह कन्न होइब श्याम बन्न तेबे मु देवी कन्या दान एमंत राजन बचने रचिक वरुण भुवने मिली वरुण कुमागिले वरुण शस्त्र अश्व देले से अश्व आनी मुनि देले सत्यवती की विवाहेले रचिक पत्नी ऋतु काले विचार करी मुनि मेले पुत्र कामना करिबेनी कामना कले चरु घेनी यज्ञ आरंभे पुत्र अर्थे चरु संचिला वेद मंत्रे
শাশু ভারি যা অর্থে বেনি চরু সাধিলা মহামুনি সে চরু দেই পত্নী হস্তে রচিক গলে স্নান অর্থে যে চরু করিলা মহাত্মা শুণ সে চরুর মহিমা এক ক্ষত্রিয় বিপ্র এক সে চরু বিপরীত দেখ সত্যবতীর মুখ চাহি মাতা বল ই ভাব বই তু চরু মোর হস্তে দিও মুঠারে যেবে অছি স্নেহ এমন্ত মাথা মুখু শুনি তক্ষণে রাজার দুলণী আপনা চরু মাতা হস্তে আদেলা সে মাতা প্রিয় অর্থে চরু ভুঞ্জিলে বেনি নারী এবে শুণ এবে শুণ দণ্ডধারী রচিক স্নান সারি জলে গৃহে মিলিলে রাত্র কালে মিলিলা সত্যবতী সঙ্গে প্রচণ্ড তেজ তার অঙ্গে নিকটে বসি ন পারয়ে বল ই পত্নী মুখ চাহিয়ে তু ঘোর কর্ম কিম্পা কলু তো চরু মাতা হস্তে দেলু প্রচণ্ড হইব তো সুত তাতে কম্পিব জগত ভ্রাতা হইব ব্রহ্মমুনি সন্তোষ সমদম ঘেনিয়ে তা শুনি সত্যবতী ভোলে পড়িলা স্বামী পাদ তোলে কহে কপলে দেই হস্ত প্রচণ্ড নহু মোর সুত রচিক পত্নীর বচনে ভবিষ্য সুমরিলে মনে বইলে সুত তো সুন্দর হেউ ক্ষত্রিয় মহাঘর এমন্ত রচিক বচনে পুত্র জন্মিলা বিপ্রকবনে তাহার যমদগ্নি নাম তেজে বিরাজে অগ্নি সম পুত্র প্রসবী সত্যবতী ভজিলা নদীঙ্কর গতি ভজিলা নদীঙ্কর গতি সে নদী রূপে বহি গলা কৌশিকা নাম পুণ্য জোড়া রেণুকা রেণুর দুহিতা পুণ্য পবিত্র শুদ্ধ চিতা অতি সুকুমারী সে কন্যা যমদগ্নি ভরি তা গর্ভে যমদগ্নি বের্জে পুত্রে জন্মিলে বিষ্ণু তেজে পুত্রে জন্মিলে বিষ্ণু তেজে বসুমানাদি পুত্র তুলে পরশুরাম উপজিলে সে বাসুদেব অংশে এক হই হই রাজা কুলান্তক পরশুদক্ষ করে ধরি কোপে বুলাই বসুন্ধরি যে দৃষ্ট ক্ষত্রিয় রাজন ব্রাহ্মণেন করন্তি মান্য ক্ষত্রিয় গর্বে মত্ত ভ্রমে আবৃত হই রজতমে ত্রিসপ্তবার সে ভ্রমিলা ধারণা ক্ষত্রিহীন কলা। ওম নমো ভগবতে বাসুদেবায় নমঃ।